सातों जन्म तारा का ना बाबू भैंसा भैंसी के। अच्छा तो हे बोका चुप कराई तो अच्छा ते बोका चुप रहो। पैसा देख के गाड़ फाटता है बिना मतलब के। प्रेमिका जौन बाड़ी प्यार कइले रहता है। हां लइका ले ना भैंसा ले का चाचा लड़का से अचानक मुलाकात होता, भेंट होता। लड़का कहते कि सुनो सुनो अरे रोज हंसत मिलत हो। आज रोत रू अरे का भैया भाई रे मूत्रवा रे मत रो। आई बाप अरे सुदर्शन बाबू ओ रे अरे बाबू अरे सर बाबू जाता मर गइले। रे ते कह रो तरी रउआ काहे रोतनी हम तो है हेकर देखा देखी रोतनी। हम तो हुनकर लौंडाई देख के रोतनी। बोल रोज हंसत मिलतली सो आज का बात है कि रोतरी से बोल बोल केहू कुछ कइले बा का तोरा के ना त केहू कुछ ले ले बा ना तब का बैग भुलाइल बा ना मोबाइल भुलाइल बा ना तोर बाबू मोबाइल बारे। अच्छा त कपार बथता ना पेट दुखाता ना बुखार लागल बा ना तो मैदान लगल बा बोल छिनरी जल्दी बोलत काहे नहीं ए जान का हो तनी और मीठ बोल पहले बे त लाठी चलावत रे। ए जान अरे तनी मनी औरी एक खाली औरी आ गइल बा। ए हमर सोनावा अरे रे तनी सुआ भी आवे दा तनी सु ए हमर करेजा बोला ए जान का हो हमरा वैसे कुछ कहे खातिर आइल बानी। हां तो कह दे ए जान का हो न कोहले कहाता हाँ। न है दिल के भीतरी सहले सहाता। हां तो उगिल लकी अटला खा जा। ए जान का हो हम जवन कहे जात बानी हाँ। वो सुने खातिर अपना दिल पर पत्थर रख। अरे हम पहाड़ रख ले मबो। ए जान हां आज के बाद हाँ। तहर हमार मिलन नहीं हो सका। काहे रे काहे हां कहे कि हमर माई बाबू शादी तय कर दिले आ बानी। कौन ही तो करी बहिन लेकर आवत एकरा रहा को दे। ए जान का हो यही से हमरा हुआ के अंतिम बार मिले खातिर आइल बानी। अंतिम बार हाँ की कहे काहे हाँ। काहे के जान हाँ। हम अपना शादी की कार्ड लेके आइल बानी। लो ई शादी के कार्ड हकी तोरा दादी के कार्ड त इकरा दादा के नु देवेला। जो जल्दी जोइते पूरी खाए ए जान का हो इस शादी की कार्ड ले ला हाँ। आ हमरे जयमाला की दिन ही आई है। का करे पतल बिगे ना पतल चाटे ए जान का हो हमरे शादी के दिन ही आई है। अच्छा आ वो सुदर्शन व्यास के ले आई का है। करे उ पोछा मरिए का करे काहे खातिर हमर छेका के दिन चढ़ल है दूगो केरा अच्छा आ दूगो रोवाला रसगुल्ला। ए जान का हो केरवा तू खा लिया हाँ। आ रोवाला रसगुल्ला सुदर्शन के दे दे। जाए दादा ना ठीक बा केरो उनके के दे दी आवाज फंस जाई। ए जान का हो हमरे जयमाला के दिन आई है। का करे आ हम अपने दूल्हा में माला डाले न अच्छा। तो जाने की रोरी में डाले तो हो तो वो दूसरा में कोरियन त पूछ की तोरे में करत सेनुरा सेनुरा बस एक में का ले ले बड़े
ए जान का हो? हमें बैग में हाँ। हम वो ब्यास के घरे गइल रहनी का करे बरुआ चिरे का करे ए जान उनकर लड़का रहो रे उनकर बेटा भई रहे वही में नार काटे वो ब्यास के घरे गइल रहनी उनकर घर से एक बैग बतासा लेके आई बानी बसाता हां अच्छा तो ई का होई का होई हाँ। ए जान का हो? हमरा गोले के बाद याद आई ना ऊ तो आई हाँ तो ए जान हाँ। एक गिलास पानी में हाँ। एगो बतासा काट के हाँ। ओ में डाल के चब बतासा खातिर चल गले हो सुदर्शन भाई खातिर उनका लगे और कौन करिया खगड़िया खखड़िया खखड़ी खखड़ी खखड़िया चल गली हो आए जी बोलिया तो एकरा फेर में ना लगल यही जकेरा पघिलता रह रे एकरा कहे के का तो कह देलसी का अरे चाम के जीभ हो केरा के मास्टर सुदर्शन भाई हमें तो हमरे के कह देलसी केरा उनका के दो केरा उनका लागेला हां हमरा रसगुल्ला लागेला है देखिए है काट ले आइल बिया ओहू में जय भीम हो हमरा ई विश्वास ना रहल एकरा खानदान में इतना मोट काट छपात होई अरे देवता पितर के नाम बा आ ओहू में है देखिए है भीमराव अंबेडकर वाला कार्ड लेके चलल बिया अरे तो कार्ड ले लिया तो तने पढ़े के हो ना हां श्री गणेशाय नमः ठीक बा मंगलम भगवान विष्णु इहो चल जाई मंगलम गणध्वज मंगलम पुंडरीका छ मंगलायो तनो हरि आयुष्मती पायल अच्छा चिरंजीवी के हो जीतन राम माझी अरे उहे बुढ़ाओ भेटाइल हर जना के सरकारे गिरल बा हट जो हमारे सामने से हट तो हम लौंडा ब्यास ना है हम कपार में ए ऑटो वाला भाई ए टोटो वाला ए टोटो वाला भाई एगो टोटो ब्यास बड़ा इनका के ले जाओ ले जाओ ने कहीं छोड़ दिया ले जाके लइकवा कहत कि सुन 1.5 घंटा मच्छर से कटवावली सब पीपर के गाछ तो आप नौ को बहाना बनाओ तरीस हां जब कि हमार शादी दूसरा जगह तय हो गई बा हां जब देवे के बारी आइल तो अरे दिल से दिल मिलता है मिलता है दीवाना बड़ी मुश्किल से मिलता है जो दीवाना दर दर का ठोकर खाता है वही एक दिन मंजिल से मिलता है अरे छुए न देलू अरे तो छनक दिया हो हां तो छान लगा दे बाल्टी लिया वो अरे अरे छुए न देलू जगवले रहे छुए न देलू जगवले रहे हमरा के पागल अरे बनवले रहे दर्शन भाई मर जेबो तब की संगीत हरा सना तू बड़ियारी की संगीत करल हमरा के पागल अरे बनवले रहे छुए न देलू जगवले रहे छुए न देलू जगवले रहे कहरा मिलन
पागल के बुझाता लइका पगला गइल अब चिरकुट भी नहीं ले चलो रांची जाई तबे नु बाची ना तो सुदर्शन के खाची बूढ़े झामला अरे बापू बापी छिनरी हमरा बाबू के पागल बना देलस हो दादा अरे मुंह में धली हन है दी काट ली हन मारी मुंह पे झाला छुए दो अभी देखो मोह को तरह का दू लो उहे हाल बा ओ न जा तेरू बाप से बियाह करे नहीं हुए ने बाप से रे हट अरे अरे ई तो मोतिहारी के बाछा सब छोड़ काट ए पागल लइकवा कहता के सुन प्यासल बना अरे कहाँ रहलू है बहू को ई राम रहीम के पोती ही हो अरे ऊ ना ही हो दे दे झामलाल के अरे अरे ई कीड़ा मारे वाला दवाई ही हो लइकवा कहता के सुना सियर बहू के भी है साथ प्यासल बनेला अरे पिया दो ए जान हो प्यासो ये जिया के बुझा दो ये सरपंच साहब हेमंत भैया सरपंच साहब है कन बनी जाय दिरो त जीत नु गल बनी आ सुदर्शन भाई खाली वार्ड में खड़ा भेले पांचों को वोट न मिलल अच्छा वाह नारायण दिरो के बना के राखी सरपंच बनी एगो पंचायत के जज कहल जाला ओहे के यहां के बनी जननी प्यासल बनना अरे पिया दो ए जान हो प्यासो ये जिया के बुझा दो ये जान हो आइले तो घुघुटा आरे गिरवले रहे ओ अरे देबे की अचार डलबे आइले तो घुघुटा आइले तो घुघुटा गिरवले रहे अरे छुए न देलू जगवले रहे छुए न देलू जगवले रहे माने ना
तोहरा पीछे भगवानी कुछ ना बुझाता मास्टर मुन्ना बिना रहलो ना क्या चाहता रिस बोल रे दुनिया में हम रही के लौंडा खाते मर जाए बोल रे बोल बोल क्या चाहता रिस बोल बोल बोलना तो बुझ लिए सुदर्शन भाई चुनरी भागा था जा ए लौंडा धीराज क्या चाहते रिस बोल बोल क्या चाहते अब सुनो एक और बोली बुझाता मजिस्ट्रेट के बेटी है ई बतावे कि तू का चाहता रे अरे जोन चाहत रहे तो कहाँ देता रे हम उहे चाहत नहीं हाँ। कि आज 9 न तो 6 हो के रहे हाँ 14 ही कर बाबू करी हाँ 61-62 सुदर्शन चाची करी हैं तो हर चलते अपने माई बाबू के बात काट दी अच्छा तो इनकर काट देबे हाँ अच्छा तो बड़े घर के बुझाता थे का चाहता रे तो तू देखे कि चाहता रहा अच्छा कि हमर माई बाबू के एकरा से शादी तय कर लेबा ओ तोर मजनुआ आइल बा हाँ यही जबा हाँ देखइबे देखबा देखाओ दिखाओ देखा तो तनी तोर बाप भाई के करा के पसंद करे मत देखा दिखाओ अपने बजन कैमरा मैन फोकस कीजिए हां ए काका है ने अब हो काका के उठा लिया है ने उठा लिया काका चबुला देबो अब तक हां ई बात भाई अरे आराम से दे हो मालवा दे अरे जब ई रउआ के पहनौला बिया तो रउआ एगो माला पहनाई हां पहनाई तो है लगे आओ हेलो हां बाहर भाई बाहर रहा आराम से है दुर्गा माई की क्रिया खा के रहिया कि जीवन भर साथे रहे के बा हां आधा जमीनो लिखे के पड़ी अरे ये तोर दुल्हा मिलना रे पाकल झाट वाला आगे पीछे सोच लिया जीवन के सवाल बा है दुर्गा माई के हाथ उठा के कहा कि जी सातो जन्म तारा का जमा बना रहा प्रभु के लइका है ना तनी आगे भाई ए जी बैठी तनी राउर सेवा हम करवा दी रउआ मेहरारू से बैठी बैठी तो ए जी सेवा बैठी करो अपन गोड़ पसारी गोड़ जात रे गोड़ जात और जात बढ़िया से देखो तो ऐसा मजा केहू के मिली देखी तो अब ते पसार अब काका तू एक तनी गोड़ जात जा तो इन्होंने हाथ मत लगाई हो हमारा सा नादा अरे भाई ये मरद के मतलब भाई ये मरद के मतलब भाई बन रह काका हमार बन रह जवानी तक जियत बन रह रह तू जबले जियो तबले स्वस्थ रह मस्त रह हम मालवा खोल दो फोटो एगो तनी फोटो खींच लो कैमरामैन कान्हा पर हाथ दो। कान्हा पर हाथ दो कहना साइड अब देखो तो इहो काका कम इहो काका कम नहीं खो इहो कहते जे खूब सच के तो फोटो खिंचवाबो जा भाई बन रह जा चाचा अब बुढ़ारी में बाछी ना छुआवे के पड़ी अब भगवान के नाम बोले जाओ सुदर्शन भाई से सवाल है कि दुर्गा मैया के